नाज़रीन ख़बर आहे कंदकोट खां कंदकोट पुलिस जी अहम कामयाबी पुलिस ऐं सीआई स्पेशल टीम कार्रवाई कंदे 6 साला मासूम ॿार सदाकत हजाणो खे बाज़ियाब कराए वरितो। नाज़रीन हिकु ब्रेकिंग न्यूज़ आहे त कंदकोट पुलिस कार्रवाई कंदे कंदकोट शहर मां 1 महीनो अॻु अगवा थियल सदाकत पुट अब्दुल हमीद हजाणो खे बाज़ियाब कराए वरितो। मोगी बारड़ो बाज़ियाब थी घर पहुचण ते वारिसनि में ख़ुशी जी लहर। पुलिस मूजिबि त ॻिजी इतला ते कार्रवाई करे मोगी सदाकत हजाणो खे बाज़ियाब करायो आहे। ॾोहरनि जे पोयां पुलिस वियल आहे। आख़िरी मोगी ताईं ऑपरेशन जारी रहंदो। हर वक़्तु ख़बर खां आगाह लाइ ॾिसंदा रहो केबीके न्यूज़।